जोहार। मैं धुबरी जिला आदिवासी छात्र संस्था के पब्लिसिटी सेक्रेटरी संजय हांसदा। सर्वप्रथमे काल्हि 10 तारीख मैट्रिक परीक्षा के स्टूडेंट मान के हमार धुबरी जिला आशा तरफ से शुभेच्छा और अभिनंदन रहला। आज वीडियो बनाए के मोर उद्देश्य आहे जे काल्हि जे मन मैट्रिक देबाय, उमन के लगी मैं आज वीडियो लेके आई हूँ। और ये वीडियो देखले হয়তো কাইল যে মান মেট্রিক দেবায়, উমন ভাল একটু উপকৃত হবায় के मैं आशा करब। तो आज के वीडियो मैं देखाए शुरू करत हूँ और सब स्टूडेंट मन जाते मनोयोग और ध्यान से देखबा, काइल जाते परीक्षा में, एग्जाम में जाते तोहार कोनो असुविधा सम्मुखीन नहीं होएला। देखा, तोहार जितु एडमिट में आहे रोल और नंबर, हिया तोहार ब्लैंक रहेला और हिया भी ब्लैंक रहेला। तो हिया मैं एक स्टूडेंट के मैं नंबर या लिख हूँ, जाते तुहनी जाते बुझा पाबा कह। तो रोल में B26-0234, एटो होला एग्जाम सेंटर के नंबर है, जहाँ परीक्षा सेंटर होला उकर नंबर है के। और इटू ई नंबर तो होला तोर एडमिट में लिखल रही और रोल हिया ब्लैंक रही। हिया तुम भालो से उठाए देबा। हिया होला बहलपुर रायझोरा के सेंटर के नंबर है के। और दूसरा दूसरा जहाँ सेंटर पड़ेला दूसरा स्कूल के, उमन के हिया दूसरा नंबर रही, हिया दूसरा नंबर रहेला। और इटू होला रोल, इटू सेंटर के नंबर और इटू नंबर तोहार जिटू रोल नंबर, तोहार मैट्रिक जिटू डेट हाथे उका रोल नंबर होला। एखान हमार स्टूडेंट के, हमार स्कूल के स्टूडेंट के तुमनी बुझे के लगी मैं लिखो 0565। एटू होला तोहार रोल नंबर और एटू होला तोहार सेंटर नंबर। और रोल हिया ब्लैंक रही, हिया तुमनी फिलअप कर दिबा अच्छा से। हिया नॉम हिया ब्लैंक रही, तुमनी अच्छा से एटू फिलअप करबा। এই দুটো একদম পুরা সিনসিয়ার, একদম ভাল সাবধান সে সিনসিয়ারলি এটু তুহনি মানে फिल अप करबा रोल और नंबर 2 और रेजिस्ट्रेशन नंबर 2। এই registration number 2 REGN রাহেল বা সম্পূর্ণ রেজিস্ট্রেশন নাম্বার, সম্পূর্ণ ফুল ফর্ম রাহি। এটু তোহনি ইসার करके लिखबा। एटू मोर तोहनी बुझे कर लगी मैं लिख देहो। तोहार सबकर अलग अलग नंबर रहेला, तोहनी एटू रजिस्ट्रेशन नंबर के रहेला, हुआ हिया ब्लैंक रही, हिया ई रजिस्ट्रेशन नंबर हिया ब्लैंक रही। तोहनी ई ब्लैंक के जगह में तोहनी एटू फिल अप करबा। एखान जैसन तोहार जितु एडमिट में आहे, ऐसा करके तोहनी जितु आहे उतु तोहनी फिल अप कर लेबा अच्छा से। ताले 06/PR/0110/643880/24। एटू सबका रजिस्ट्रेशन नंबर तो सबका अलग अलग रहेला और तोहनी नीचे कर जितु एडमिट में आहे और रजिस्ट्रेशन में जितु नंबर आहे, एटू तोहनी बैठाई लेबा। এই তিনটু একদম পুরা গুরুত্বপূর্ণ। এই তিনটু যদি তোহার ফিল আপ মে যদি ভুল হয়ে গেলা, তাহলে তোহার কোনো রেজাল্ট নি পাবা। पहले এই তিনটু বহুত ইমার্জেন্সি और बहुत गुरुत्वपूर्ण है के এই রোল নং और রেজিস্ট্রেশন নাম্বার, এই তিনটু তোহার একদম बहुत सिंसियरली करके तुमनी फिल अप करबा और যাতে ভুল নি হই। ভুল হলে তোহার রেজাল্ট আসলে মানে রেজাল্ট নিও আয়। পহলে এই তিনটু বহুত अच्छा से फिल अप करबा হলা। তাৰপিছত তোহাৰ যিটো এইটো তোহাৰ যিটো দুইটো পেপাৰ আহি, একটো এমচিকিউ কে, একটো এমচিকিউ কে পেপাৰ আহি আৰু এইটো থিওৰি কে পেপাৰ আহি। এই এমচিকিউ কে যিটো প্ৰথমে দেই তুমি কে এমচিকিউ কে, ओ एमसीक्यू के बा थ्योरी के दुठो पेपर दी। एमसीक्यू के एतो तोहनी के फिलअप कर रोल नम और रजिस्ट्रेशन नंबर। एमसीक्यू पेपर में तोहनी के फिलअप करे लगी और थ्योरी पेपर में तोहनी के फिलअप कर। दुठो एमसीक्यू पेपर और थ्योरी पेपर, ए दुठो में तोहनी ए तीन ठो के फिलअप करे लागी। ता एमसीक्यू में एमसीक्यू 45 मार्क रहेला और एमसीक्यू सब्जेक्ट चाहे English, social science, science, social और मैथमेटिक्स, ये चार सब्जेक्ट तोहार एमसीक्यू रही और 40 मार्क नंबर रही। और साथ में तोहार एठू एमसीक्यू रही और थ्योरी में, ये थ्योरी में ए थ्योरी, इंग्लिश थ्योरी में 45 मार्क, थ्योरी में 45 मार्क रही, साइंस थ्योरी में 45 और सोशल साइंस थ्योरी में 45 और मैथमेटिक्स थ्योरी में 45। ताले एमसीक्यू में 45 और थ्योरी 45, ताले तोहर 45 40 90 मार्क और 10 नंबर तोहर प्रोजेक्ट रहेला। 10 नंबर प्रोजेक्ट रहेला तो स्कूल से देला, तो स्कूल से 10 मार्क तोहर प्रोजेक्ट या जॉन कर दिल और तोहनी के एग्जाम 90 मार्क के होई। एमसीक्यू 40 45 और थ्योरी 45, टोटल 90, टोटल 90, 90 के एग्जाम देख लगी। तो सबे स्टूडेंट, मोर मरमर स्टूडेंट मन जाते अच्छा से परीक्षा देबा। और साथ में तोहार जितु एटो भी क्लियर कर देता, एटो एमसीक्यू और जितु हिंदी, जैसन का तोहार एसामीस एग्जाम है, तोहार एसामीस में और एसामीस में कोनो एमसीक्यू नहीं रही, इकर 100 मार्क के थ्योरी लिखे लगी और हिंदी में कोनो मार्क और कोनो एमसीक्यू नहीं रही, 100 मार्क के लिखे लगे। ओहले छात्र छात्री मन के मैं खूब मैं हमार धुबरी जिला आसाम तरफ से मैं आह्वान करात हूँ जाते एसामीस में बहुत लिखे लगे, 100 नंबरी के लिखे लगे। ओहले समय नष्ट नहीं करके तो प्रथम से जाते अच्छा से लिखबा। एसामीस में बहुत लिखे लगे, एक कोनो एमसीक्यू नहीं रही, 100% माने 100 मार्क के थ्योरी लिखे लगे। ये दुईठो सब्जेक्ट में कोनो एमसीक्यू नहीं रही। एसामीस में 100 के लिखे लगी और हिंदी के 100 के लिखे लगी। तो पहले काई एसामीस एग्जाम है, बहुत समय एकदम नहीं पाबा, पहले बहुत लिखे लगे और समय नष्ट नहीं करके जाते अच्छा से एग्जाम देबा। यह हमार धुबरी जिला आदिवासी छात्र संस्था आशा से हमार आसरा रहा और सबकर जाते एग्जाम टू अच्छा होएला और जाते निजे के जाइत के सुनाम अर्जन करें और निजे के समाज के, निजे के आई बाबा के, निजे के स्कूल के जाते सुनाम अर्जन होएला। और आसरा करे जे हमनी के सरकार सब पार्टी से वंचित करके रखते, ओहले गोटे आसाम के स्टूडेंट मन के मैं आह्वान करत हूँ जाते एक बार ईशान करके एग्जाम देवा, जाते ऑल आसाम में जाते हमार स्टूडेंट मन के, हमार युवक युवती के, हमार आदिवासी स्टूडेंट कर जाते रैंक में राही के मैं आशा करत हूँ। तो धन्यवाद। आज के मैं इतने वीडियो इतने में मैं असेस करत हूँ और क्यों जदि नतून ये में आहा मोर वीडियो के शेयर करबा जाते और स्टूडेंट पाए ना और इसे करके अच्छा अच्छा वीडियो मन पावा। मोर चैनल के सब्सक्राइब और शेयर करबा। धन्यवाद।